आ बहिनी बइठ। नहीं होगे, सब बूता होगे, दे एकर चेंदरा ला सियत हंव, हाँ, अपन भाग्य ला, अपन करम ला सियत हंव, हाँ। अतका कंजूस हवे ये आदमी ना, काय कबे रे। देख, पूरा चेंदरा होगे, एकर कहत हे, एला मेला इलास्टिक डाल दे, अउ इलास्टिक डाल के देख, देख, ए मेर हवे, कतका बड़ा छेदा हे, हाँ। अउ देख, एहू कती हे सब, ए मन ला मैं कइसे सिलंव बहिनी, बता तो, हाँ। ए सिलत नइ बने, समझे? अउ देख, कपड़ा मन त सिलबे ना, तहले एक अपन मन के छिना जाथे, हाँ। तभो अतका कंजूसरा हे, एला फेंके नइ सकत हे, कोन जानी एला का, कतका मोला अइसे लगत हे, पूरा चेंदरा हो जाही, तभो तक के पहिनही, हाँ। हाँ, त कहि के गए हे, मैं ड्यूटी ले आहूँ, तेला सिल के रखबे, मैं रबड़ डाल के, देख बहिनी, कोशिश तो करत हों रबड़ो डाले के, हाँ, हाँ। कहेंव कि जाके बाहर म करा लेना, त कहत हे, नहीं, बाहर म अउ 50 रुपया लिही, त तई करम, मैं बता ना, एला काय करंव, मोला न भगवान कसम अतकी परेशानी हो जाथे रे, हाँ, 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 चमेली, कर डाले तैं अपन तीजा, ओकर तीजा कथों रे, करवा चौथ के सब तैयारी, हाँ, 20,000 के लाए हस। आ, बने रे तोर घर वाला, ए तो भारी कंजूस रा, 20 काय दिही रे मोला, हाँ, दसो नइ देवय, कुछु नइ देवय, त कल कतका कन मैं कहेंव, त कहत हे, "नहीं, मोर करा नइ हे, नइ हे, नइ हे," जबकि हावय एकर करा पैसा, तभो नइ देवय। देला कहत हस, हाँ, ये फाट गे रे, नहीं ना, सूट तो नवा हे बहिनी, परंतु ना, ये कोन जानी कइसे खिंचा गे ना, त फाट गे, त काय करबे, अइसना कंजूस पति हे, एकर चड्ढा ला देखत हस, हाँ, जब ए ह एला पहिन सकत हे, ए ह तो अतकेच फटे बहिनी, हाँ, त पहिनबेच करिहां, कंजूस पति हे त, हाँ, एला सिलिहां बहिनी, एला सिलिहां, अभी एक पहिले चेंदरा ला सिल दंव, तहले एला सिलिहां। देखबे ना, महूँ आधा दिन उपवास रहिहां, देखबे ना, आधा दिन रहिहां अउ आधा दिन के बाद ना पानी पी लहां बहिनी, देखबे चमेली तहूँ, हाँ, हाँ। त एकर का कहथे एकर दाई? कहथे, "अइसना रिस नइ करे, अइसना रिस नइ करे, जइसना तैं ह कल," मैं कल भारी रोवत रहेंव ना रे, तेकरे म कहथे, "अइसना रिस नइ करे, मतलब अपन घर वाला के हिसाब से चले पड़थे।" मैं कहेंव, "हाँ हो डोकरी, तैं भारी चले हस अपन ओकर।" हाँ, त डोकरा, ए डोकरी जाके हे ना, ते डोकरा करत रहिसे, त पति परमेश्वर होथे। मैं कहेंव, "हाँ हो, पति परमेश्वर होथे।" तैं अपन पति ला भारी माने हस परमेश्वर, मैं कहेंव, डोकरी। पूरा खानदान, पूरा खानदान माने कंजूस हे रे, एक नंबर के कंजूस हे। त मुनगा ला ना, माने मुनगा के सब्जी बनाहां ना, अइसे अइसे चिचोरथे बहिनी, अतका चिचोरथे, मैं कहथों, भगवान, ओ मतलब ओकर मतलब ओ मुनगा भी सोचत होही कि काकर मुंह म पड़ गए, त ओतके कंजूस हे। माने पूरा चिचोर चिचोर के ना, मतलब एक आदमी अइसे चिचोरथे ना रे, नॉर्मल ना, अइसे करके ना पूरा चिचोर डालथे। एमन अतका कंजूसड़ा, बहुत कंजूसड़ा। एक ठन उदाहरण बताएंव तोला मैं, हाँ? हाँ, त ओ चलनी बर पैसा मांगेंव, त काय कहथे, चलनी त पर साल के धराए होही, अइसे कहथे। मैं कहेंव, "भाई, पुराना चलनी म नइ देखाय, नइ करे पूजा।" त काय कहथे, "नहीं, नहीं, त पुराना म कर देबे।" त महूँ गुस्सा म ना ओकर ऊपर लात मार देहेंव ना, त पूरा ओकर ओ जाली ह पूरा टूट गे, टूट गे। हाँ हो, लात म कचर देहेंव धर के, मैं कहेंव, "ले, मैं नइ करंव," अइसे करके। काय करिहां, ओ चाय छन्नी हावय ना, ओही चाय छन्नी म एकर मुंह ला देखिहां, कतको अतकी छोटकन देखाही ना, त एकर आँखी बस देखा, अइसे करके। अउ काय करबे, नइ देहे पैसा, त वइसे चाय छन्नी म एकर देखिहां। त जइसने कंजूसड़ी करे हस, तइसने महूँ ओइसने तोर पूजा ला करिहां करके। हाँ, तो सुन के भगवान कसम एकर ला सिए के मन नइ लागत हे। हाँ, नइ सियंव, जाय, आही ना लड़ही, कतका लड़ही, ले, ले बलाता, महूँ लड़िहां एकर करा त। हाँ ना, हाँ। ले चाहा पीबे काय रे, हाँ? बना देथंव, हाँ। पी ले बहिनी चाहा ला, हाँ? नइ पियस, हाँ? हाँ, ले त जा, हाँ, हाँ, जा त भइया, बढ़िया आराम से बढ़िया मैं एंजॉय कर भइया, तोर घर वाला 20,000 के लेवाए त, हाँ, हमन अपन ये चेंदरा ला सियन अउ किस्मत ला सियन बहिनी, हमू देखबो तोर 20,000 के सूट ला पहिन के आबे, हाँ? हाँ, चल।